तो सांग मैंने मुझे गोटे जिनस आप सामदारिया जिनस देखी मोर बहुत छोट बेल सांग माने आम एकाठी पाठ पढ़ुलु बहुत खुशी लगुच माने एत वर्ष 8-10 वर्ष पर आम मिशुचु एबे बर्तमान आपण देखी फास्ट आपण आ जगह को आसी आपण भ्यूटा भी मुझे देखी है देखु बहुत वर्षर सांग बर्तमान आपण को ये भेट करने आनी केवल मो सांगपाई है को ऊपर को आसी आपण देखिए पूरा खतरनाक भ्यू देखु पूरा पहाड़ पर्वत चारिआडे मेघुआ मेघुआ पाग पूरा केते बढ़िया लगुच देखुं ये गोटे पहाड़टे अच्छे ये देखी पाते देखुच केते शानदार व्यू पूरा मस्त लगुच तुम टे कह केते दिन 8-9 वर्ष पर देखा भारी खुशी लगुच आ सांग मैंने तो कहते तुम मास्कटा काढ़ा मुहटा चेहरा देखिए राइस्टार फैन चेहरा देखे हेनी अच्छा अच्छा राइस्टार फैन ना कि निहाती भाव में हाउ मत बहुत खुशी लगुच मो सांग को देखी फास्ट टाइम मो सांग सहित ब्लॉग आज बनाऊँगी है निहाती भाव में गोटे लाइकटे करेंगे मो चैनल यदि नुआ अच्छा प्लीज सब्सक्राइब करेंगे गाइस भूलिए के देखो सपोर्ट करूँ सपोर्ट टे करूँ निहाती भाव सपोर्ट करेंगे ना मत हाँ चल आम टे बुलाबुली करूँ तापर ये आपको देखेबी भ्यू भ्यूर मजा आप ने बर्तमान देखु तो गाँव ना तो ये पहाड़ भ्यूटा देखो कि भाया सिद्धेश्वरी ठाकुर देखी पाते कि भाया अच्छा पूरा मस्त लगुच भ्यूटा मन खुशी टे जगह बुलिकी आगे आसवे माँ सिद्धेश्वरी ठाकुराणी बाबू पहाड़ ऊपर बुले पूरा मस्त लगुच है देखी पाते पहाड़ देख लगे पूरा मस्त लगुच जीवा चल चलो बसा भी तो फोटो पकेला चल जा माने आग देख ये देख मुह देख चेहरा देख चेहरा देख नहीं कुछ नहीं देख तलर भ्यूटा देख केमी अच्छे मस्त लगुच पूरा शानदारिया देख विश्वास करते मुझे गोटे कथा कहूँ माने ये जगार क्वालिटी आप जानले पूरा खतरनाक क्वालिटी आपने भल भाव में जापारे मस्त लगुच पूरा जगटा आपण थे बुली आसतु नयागढ़ महितमा माँ बरणी ठाकुर पहाड़ ऊपर पूरा मस्त लगे देखिए भ्यूटा तो बहुत बढ़िया लगुच मतलब सुंदर लगुच पूरा अति सुंदर लगुच बुलाबुली सैला बर्तमान आम ए जाऊँ देख सांग मैंने मुझे जो पहाड़ को जाइए आपण फास्ट देखिली आउ गोटे पहाड़ को आपण देखी पूरा भयंकर पहाड़ विचार करूँ पूरा शानदार बहुत माने 8-10 वर्ष पर मुझे पहाड़ को आसी बर्तमान माने यहाँ हनुमानगढ़ माने पूजा हो छोट बेले आसती ठाकुर पूजा नहीं आसती माने जिते पाठ पढ़ुली 8म-10म जो बर्तमान आज मुझे आसी बहुत खुशी लगुच सांग मैंने विचार करूँ तो देखो कि जगह भाई शानदार जगह जहाँ कौच कह आम गाड़ी धरिकी आसीचु पल्सर 220 बर्तमान मो सांग पुणी थे आसचु से जगह को बहुत खुशी लगुच माने 10 वर्ष तले से जगह को पुणी आउ थे आसलु किंतु मो जगह बहुत चेंज हो गला मुझे जान नी एत जगह चेंज हो किंतु बहुत शानदार लगुच देखु पूरा भ्यू लगुच पूरा मस्त भ्यू ना कौन बढ़िया जगह तुमको कौन लगुच तुम से कथा कह मत भाई बहुत बढ़िया लगुच विश्वास कर ये जगह पूरा चेंज हो गला देख पहाड़ पाखरे ये जगार कहीं भी ना केवल आम 2 जन 10 वर्ष पूर्व आसी 10 वर्ष पूर्व पाठ पढ़ला टाइम जो नवम कि 10म होता से आसलु बहुत वर्ष पर आम ए आसीचु है आम केमी देखा एवं केमी देखा है आप निहाती भाव जानते 10 वर्ष तले केमी आसलु केमी ना है एवं बहुत वर्ष हो गला निहाती भाव में देखी आम टे कम अच्छी बुलाबुली प्रोग्राम अच्छी बुलाबुली करके आपण हाँ चलो झरणा को गोटे अच्छी कहूल झरणा से तले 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 अच्छी ଯିବା चला
ଗାଡ଼ିଟା ଲକ୍ ଅଛି ନା ନାଇଁ ଦେଖିଦିଅ ଗାଡ଼ି ଲକ୍ ଅଛି ପୁରା ଚାଲ ପୁରା ଚେଞ୍ଜ ହେଇଗଲାଣି ଭ୍ୟୁ ବହୁତ ମାନେ ଶାନଦାର ଭ୍ୟୁ ବିଶ୍ୱାସ କର ଦେଖିପାରୁଥିବ ହେଲା ପାଣି ବୋତଲ ଧରିକି ପଳେଇ ଆସିଛୁ ଆଉ କ'ଣ ଖାଇବା ପିଇବା ବ୍ୟବସ୍ଥା ଟିକେ କରିକି ଧରିକି ପଳେଇ ଆସିଛୁ କାହିଁକିନା ଏଇ ଜାଗାରେ ଟିକେ ଭଲ ଲାଗୁଛି କ'ଣ ଝରଣା ଫରଣା କ'ଣ ଅଛି ବୋଲି କହୁଛନ୍ତି ମୁଁ ତ ଜାଣିନି ଆଟଲିଷ୍ଟ ଏ ଜାଗା ବିଷୟରେ କ'ଣ ଥରେ ଦୁଇଥର ଏମିତି ଆସିଥିଲି କିନ୍ତୁ ଏବେ ହଁ ଯାଉଛୁ ଏବେ ସେ ଜାଗାକୁ ଯାଉଛୁ ଏବେ ଦେଖିବା କ'ଣ ହେଉଛି କ'ଣ ନାହିଁ ମୁଁ ତ ଜାଣିନି କିନ୍ତୁ ଝରଣା କେଉଁଠି ଅଛି କ'ଣ ନାହିଁ ମୁଁ ଜାଣିନି ଆପଣମାନେ ବ୍ଲଗ୍କୁ ଲାଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଲେ ଆପଣମାନେ ଜାଣିପାରିବେ କେଉଁଠି କ'ଣ ଝରଣା ଅଛି କେଉଁ ଉପରେ ଅଛି ନା ତଳେ ଦେଖିବା ଚାଲ ଭିୟୁଟା କେମିତି ଲାଗୁଛି ଆପଣ ନିହାତି ଭାବରେ ଦେଖିପାରୁଥିବେ ପୁରା ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ଏ ଜାଗାକୁ ଆସିଲା ପରେ ମୋ ପିଲାଦିନ କଥା ବହୁତ ମନେ ପଡ଼ୁଛି କାହିଁକିନା ମୁଁ ଏଇ ଜାଗା ଥରେ ଆସିଥିଲି ଏ ବାବାରେ ଦେଖ ଭିୟୁ ଜଙ୍ଗଲ ପାହାଡ଼ ଉପରେ ଏ ବାଘ ଧରି ପକେଇବ ବୋଲେ କିଛି ଜାଣିପାରିବେନି ହଁ ତମ ମୁହଁ କିଏ ଦେଖିବ ଏଇପଟେ ଦେଖ କେତେ ଭୟଙ୍କର ଜାଗା ଏ ଗୋଟେ ପାଇପ୍ ଲମ୍ବିଛି ଦେଖ ପାଣି ଆସୁଛି ହେଲା ଏପଟେ ତାର ବୋର୍ଡ ଲାଗିଛି ହଁ ଏପଟେ ଝରଣା ଯିବା ରାସ୍ତା ପୁରା ମସ୍ତ ଜାଗା ବିଶ୍ୱାସ କର ପାଣି କୁ ଗୋଟେ ଯାଉଛି ଏଇପଟେ ତଳେ ଓ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଏଇଠୁ ଯାଉଛି ପାଣି ନା ପାଣି ଦେଖ ଉପରୁ ଯାଉନି କିନ୍ତୁ ଏଇଠୁ ଝରଣା ସବୁବେଳେ ପାଣି ଟିକେ ଏବେ କମି ଯାଇଛି ନା ପାଣି ଟିକେ କମି ଯାଇଛି ଏଇ ଦେଖ ପାଣି ବର୍ଷା ଟିକେ କମି ଯାଇଛି କିନ୍ତୁ ଏଠି ସବୁବେଳେ ଝରଣା ଏମିତି ଝରଣା ପଡିଥିବ ସବୁବେଳେ ଝରୁଥିବ ପାଣି ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଏଇଠୁ ପାଣି ଯାଉଛି ଝରି ହେଇକି ଆଉ ନା ଠାକୁରଙ୍କ ପାଖରେ ଏଠି ସବୁବେଳେ ଭୋଜି ହୁଏ ସବୁ ଯାହା ବି ଶୁଭ କାମ ହେଲେ ଏଠୁ ପାଣି ଯାଏ ଦେଖ ପାଇପ୍ ଲାଗିଛି ପାଣି ଏଇଠି ପୁରା କ୍ଲିନିଂ ପାଣି ପୁରା ହଁ ପୁରା ଥଣ୍ଡା ପାଣି ପୁରା ଥଣ୍ଡା ପାଣି ବି ଜୋରିଆ ଟିକେ ବର୍ଷା ପକେଇବ ଗାଇସ୍ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ ପାଣି ମାନେ ଜୋରିଆ ଯିବ ଆଉ ଖରା ଦିନ ସହିତ ବି ଏଠି ସବୁବେଳେ 24 ଘଣ୍ଟା ପାଣି ସେମିତି ଚାଲିଥିବ ଖରା ଦିନ ସହିତ ଚାଲିଥିବ ସବୁଠି ପାଣି ଶୁଖିଯିବ ଏଠୁ କେବେ ପାଣି ଶୁଖିବନି ଠାକୁରଙ୍କ ଜାଗା ନା ଅଛି ଏଠୁ ସବୁବେଳେ ଏଇଟା ବଢିଆ ପାଣି ବା ଏଇଠି ଦେଖା ହଉଛି ଏ ସଫା ପାଣି ପୁରା କ୍ଲିନିଂ ପାଣି ଯାହା ମାନେ ଯେତେ ଖରା ହଉ ଯେତେ ବର୍ଷା ହଉ ଯେତେ ଶୀତ ହଉ କିନ୍ତୁ ପାଣି ଏଇଠି ଶୁଖିବନି ହନୁମାନଙ୍କର ଭକ୍ତ ଅଛି ମାନେ ଏଇଠି ମାନେ ହିଁ ପାଣି ଦେଖ କେତେ କ୍ଲିନିଂ ପାଣି ଆପଣ ଦେଖିପାରୁଥିବେ ତଳ ହିଁ ଦେଖା ହଉଛି ମସ୍ତ ପାଣି ଯାହା କହୁଛି ପାଣି ଅଛି ଖରା ଦିନେ ବି ସେତିକି ପାଣି ରହିବ ଜମା ଶୁଖିବନି ଏଠୁ କେତେବେଳେ ମୁଁ ସତରେ ବିଶ୍ୱାସ କର ମୁଁ ଏବେ ଆସିନଥିଲି ମୁଁ ସେଇଠୁ ଯାହା ଛୋଟବେଳେ ମୁଁ ଯାହା ସେଇଠି ପାଠ ପଢିଲା ଟାଇମରେ ସେଇଠୁ ମୁଁ ରିଟର୍ନ ଫେରିଥିଲି କିନ୍ତୁ ଇଆଡ଼େ ମୁଁ ଆସିନଥିଲି ଦେଖନ୍ତୁ ଝରଣା ସବୁବେଳେ ପାଣି ଉପରୁ ଆସୁନି କିନ୍ତୁ ଏଠୁ ଝରଣା ଫିଟିଛି ସିଆଡେ ତଳକୁ ଚାଲିଛି ସେମିତି ଖରା ଦିନେ ବି ଚାଲିଥିବ ସେଇଠୁ ସବୁବେଳେ ମାନେ ଜୋରିଆ ପାଣି ଯିବ ନା ପାଣି ଚାଲିଥିବ ବର୍ଷା ଟିକେ ଏପଟରେ କମ ମାନେ ସେଇ ଗୋଟେ ପାଣି ଆସିବ ଏକାଥରେ ଯିବ ଆଉ ଚାଲ